पगारवाढ धरून बाकीच्यो मागण्यो तडीक लावच्यो म्हूण महाराष्ट्र एसटी महामंडळाचे कर्मचारी बेमुजत संपार गेल्यात. परिणाम गोंय महाराष्ट्र इंटरस्टेट पॅसेंजरांचेर. दिवाळेक गावाक वचपाक भायर सरलेले गोंयांत काम करपी लोक बस स्टँडाचेर तुंबले. मी सिप्लामध्ये काम करतो ॲक्च्युली. मला गणपतीची पण सुट्टी नसते. म्हटलं ह्या सणाला तरी घरी जायचं म्हणून दिवाळीसाठी. पण दिवाळीच्या ऐन वेळेला ज्यांनी संप केल्यामुळे मला आता भरपूर प्रॉब्लेम झालेला आहे. मी इकडे थांबलो आहे 8:30 ते आता 2:30 म्हणजे 3 वाजायला आले. आता अजून काय बसचा काय पत्ता नाही आहे. नंतर मला समजलं की यांचा संप आहे म्हणून. पण प्रॉब्लेम हा आहे की आता मी घरी इन्फॉर्म केला तर मला आता ऑप्शन काही नाही मेन म्हणजे घरी जायचा. आमच्या अपंगांचा नॅप असोसिएशन फॉर द ब्लाइंडमध्ये कार्यक्रम होता, रॅली होती. त्यासाठी आम्ही काल कणकोलीवरून सावंतवाडी मालवणवरून तिकडसून आम्ही आलेलो इथे. मग इथं आलो तर बघतो तर आता आमचा कार्यक्रम संपला. आता मला घरी जायचं. इथं आलो तर काय गाड्याच नाही आहेत. आता तुमची जायची वगैरे सोय वगैरे काय नाही. आता कुठे राहणार? आता बघू, आता काहीतरी पर्याय शोधला पाहिजे. नाही तर खो वचपाक तूं सावंतवाडी भाऊ तू खंय जालो आता तुका एस टी ना आमची कदंबा असली ती ना मरे गाडी बस येऊंक नाही तू बस आमची सावंतवाडी ते गडिंगला ते कोल्हापूर पणजी एस टी पण आता कदंबा पण आम्ही अशे वचपाचे. आम्ही काल दोतोराकडे बांबोळे हॉस्पिटलात येयलो. आज काल सांजचो येयलो की तेका नंबराक लागून काल येयलो. आता आमकां कशें येयलें म्हापशां गेलो. म्हापशांसून तेच प्रॉब्लेम जाले. तू खंय दिवाळेक बसी ना म्हणून घालून जालो. आनी काय करता तुका कामाक हांगा आसता कलंगूट कामाक आसता. गाडयांची तोडफोड जायत म्हूण कदंबानूय इंटरस्टेट सर्व्हिस सद्याक बंद केल्या. बाउंड्री बरोबर वयता पत्रादेवी मेरेन वयता, फुडें वचना. फुडें वता ते महाराष्ट्राचे बंद आसा न्हय हय तेंचो स्ट्रायक आमकां हे गाडी फोडू शकतात ते तशें करूं शकतात. एसटीचो स्ट्रायक आसा न्ही डिमांडाक लागून. महाराष्ट्र आमचे ज्यो लोकल बसी आमच्यो महाराष्ट्रांत वता लांब पल्ल्याच्यो त्यो आमी सस्पेंड केल्ल्यो. आनी ज्यो नायटीक आशिल्ल्यो 7-8 बसी त्यो राती आमी घेवन आयले. ओके. सो आता तोडफोड करीत डॅमेज जात जाल्यार मागीर रिपेर करपाक परत गाडी ऑफरोड उरतली. ओके. सो आता हो कितले दीस सस्पेंड उरतले? पळय आयज कळटलें तांचे आता सांजे 5:30 चालू आसा दिसता सीएमा कडेन. टोटल आमची कितल्यो गाडयो भायर वयतात? महाराष्ट्रांत 37 न्ही. प्रुडंटा खातीर श्यामसुंदर फडते, सुभाष कुटवळकार आनी ओमकार फळारीचो रिपोर्ट.